एक ब्रिगेडियर साहब का मेनू फोन आया, कहते मदनी साहब आपने मुझे भी रुला दिया। मैं कह जी बोले। कहते मेरे बेटे ने देखा, मैंने पूछा बेटा तुम्हारी पहली मामा झूठी या अब वाली झूठी? कहता तुसी क्या सतीलियां मावा सकियां ला प्यार देवन सकियां नु रोवे कौन? कहता मैंने अपने बेटे से पूछा बेटा तुम्हारी पहली मामा झूठी या अब वाली झूठी? कहता पापा इफ यू डोंट माइंड, गुस्सा मत करना, मुझ पे बिलीव करना, मेरे से एग्री करना, मेरे कंसेप्ट को समझना, मेरी रीजन को समझना। पापा मुझ पे बिलीव करना, वो मेरी पहली मामा रॉन्ग अब वाली राइट। मैंने बोला व्हाट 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 योर प्रॉब्लम, मेरे बच्चे क्या मसला है अपनी मामा को बोलते हो? कहता पापा मुझ पे बिलीव करो प्लीज, डोंट वरी, गुस्सा मत करें, मैं बोलता हूँ वो झूठी थी। जब भी स्कूल से आता था बोलती थी लंच कर लो खाना खा लो बाद में नहीं मिलना। पापा मैं जब भी आता था वो लेकर खड़ी होती थी, छुप कर देखती थी इसने दूध पिया कि नहीं पिया, बर्तन देखती थी। अब वाली सच्ची एक दफा पूछती खा लो बाद में नहीं मिलना। पापा मैं जब भी आया हूँ मैं भूखा ही सोया हूँ, इसने कभी मुझे पूछा ही नहीं तुमने खाया। वो अपने हाथों खिलाती थी मुझको, कभी मीठा दूध पिलाती थी मुझको, कभी मीठा दूध पिलाती थी मुझको, कभी लोरियां भी सुनाती थी मुझको, कभी लोरियां भी सुनाती थी मुझको, कभी लोरी सुनाते थे मुझको, कभी कभी लोरियां भी सुनाते थे मुझको, थपक कर सुनाते है मां, थपक कर सुनाते है मां, बहुत याद आते है मां, बहुत याद आते है मां, मेरे सिर दी ठंडी छां, मेरी जन्नत मेरी मां, कल्या छड़ के टुर गए क्यों रुस गई मेरे मां, मैनू दस जांदी कोई थां तेनू लब लैंदा मैं मां, ओ बिन मां दे किन्ने दर्द वडाउणा ए, एवें गुंडा खड़के आ किन्ने डाउणा ए, डिगना आपे उठना पैण, एक दिन बदली मां दा बछोड़ा पैनाए, आपे डिगना आपे उठना पैनाए, पुत बिस्मिल्ला ओ मेरा पुत बिस्मिल्ला, फिर सदा ਆਉਂਦੀਆਂ ਨਹੀਂ ਰੁਸ ਜਾਵਾਂ ਇੱਕ ਵਾਰ ਮਾਵਾਂ, ਆਉਂਦੀਆਂ ਨਹੀਂ ਸਭ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਮਾਸ ਨਵਾਂ ਤੋਂ ਵੱਖ ਕਦੇ ਨਾ ਹੋਏ, ਅੱਜ ਜਦੋਂ ਗੱਲ ਕੱਪਣੀ ਪਾਈ ਹੋ ਕੇ ਪਰ ਪਰ ਰੋਏ, ਕੀ ਸੋਚਿਆ ਸੀ ਕੀ ਹੋਇਆ ਹੁਣ ਕਿਸ ਨੂੰ ਦੋਸ਼ ਦਿਆ, ਦੱਸ ਕਿੱਥੋਂ ਲੱਭਾਂਗੇ ਕਿੱਥੋਂ ਲੱਭਾਂਗੇ ਤੈਨੂੰ ਮਾਂ, ਦੱਸ ਕਿੱਥੋਂ ਲੱਭਾਂਗੇ, ਭਰਾ ਕਬਰ ਚਲਾਉਣੇ ਸੌਖੇ ਨੇ, ਭੈਣਾਂ ਕਬਰ ਚਲਾਉਣੀਆਂ ਸੌਖੀਆਂ ਨੇ, ਬੇਲੀ ਕਬਰ ਚਲਾਉਣੇ ਸੌਖੇ ਨੇ, ਜਿਹਦੀ ਉਂਗਲ ਫੜ ਕੇ ਚੱਲਣਾ ਸਿੱਖਿਆ ਵੇ, ਜਿਹਦੇ ਹੱਥਾਂ ਤੇ ਲੋਰੀਆਂ ਲਈ ਆਉਣ, ਜਿਸ ਬਾਪ ਦੇ ਮੋਢੇ ਤੇ ਬਹਿ ਕੇ ਦੁਬਾਰਾ ਵੀ ਚੀਜ਼ੀ ਲਿਆਂਦੀ ਹੋਵੇ, ਉਸ ਮਾਈ ਬਾਪ ਨੂੰ ਕੱਪਣ ਦਿਆਂ ਤਿੰਨ ਬੰਦਾਂ ਚ ਬੰਦ ਕਰਕੇ, ਜਦੋਂ ਪੁੱਤਰ ਕਬਰ ਚ ਉਤਾਰਦਾ ਸਲੈਪਾਂ ਮੁੱਦੀਆਂ ਮਾਰਦਾ ਤਿੰਨ ਮੁੱਠਾ ਮਿੱਟੀ
ਦੀਆਂ ਪਰਦਾ ਯਾ ਪੁੱਤਰ ਜਾਣਦਾ ਯਾ ਰੱਬ ਜਾਣਦਾ ਅੰਮਾ ਜਿਹਨੇ ਕਦੀ ਮੈਨੂੰ ਮਿੱਟੀ ਲੱਗਣ ਨੀ ਦਿੱਤੀ ਅੱਜ ਮੈਂ ਕਿਵੇਂ ਮੁੱਠ ਭਰ ਗਈ ਸਭ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਮਾਸਨ ਤੂੰ ਵੱਖ ਕਦੇ ਨਾ ਹੋਏ ਅੱਜ ਜਦੋਂ ਗੱਲ ਕਪਣੀ ਪਾਈ ਹੁਕ ਪਰ ਰੋਏ ਕੀ ਸੋਚਿਆ ਸੀ ਕੀ ਹੋਇਆ ਹੁਣ ਕਿਸ ਨੂੰ ਦੋਸ਼ ਦਿਆ ਦੱਸ ਕਿੱਥੋਂ ਲੱਭਾਂਗੇ ਰਾਤ ਇੱਕ ਵਜਾ ਇਸ ਸ਼ੇਰ ਦਾ ਮੁੱਲ ਉਦਣ ਪੈਣਾ ਜਿੱਦਣ ਮਾਂ ਦੀ ਕਬਰ ਤੇ ਮੁੱਠ ਮਿੱਟੀ ਪਾ ਕੇ ਆਣ ਬੂਆ ਖੜਕਾਏਗਾ ਭਰਾ ਕਹਿਣਗੇ ਟਾਈਮ ਬਦਲ ਲਾ ਪਰਜਾਈਆਂ ਕਹਿਣਗੀਆਂ ਅਸੀਂ ਤੇਰੀਆਂ ਨੌਕਰ ਨਹੀਂ ਲੱਗੀਆਂ ਜਿਹੜੀ ਰਾਤਾਂ ਨੂੰ ਕੁੰਡੇ ਖੋਲਦੀ ਸੀ ਅੱਜ ਥੇੜ ਤੇ ਕਬਰਸਤਾਨ ਚ ਜਾ ਸੁੱਤੀਏ ਉਦਣ ਕਵੇਗਾ ਲੈ ਮੈਂ ਸਵੇਰਾ ਵੰਡਿਆ ਲੈ ਮਾਏ ਸਵੇੜਾ ਵੰਡਿਆ ਖੁਸ਼ੀਆਂ ਦਾ ਅੱਜ ਖੇੜਾ ਵੰਡਿਆ ਖੇਤ ਪੰਨਾ ਅਸਾ ਸਾਰਾ ਵੰਡਿਆ ਹਰ ਵੀ ਵੰਡ ਲੈ ਖੇਤ ਵੀ ਵੰਡ ਲੈ ਵੰਡ ਲਈ ਹਰ ਥਾਂ ਦੱਸ ਕਿਵੇਂ ਵੰਡਾਂਗੇ ਕਿਵੇਂ ਵੰਡਾਂਗੇ ਤੇਰਾ ਪਿਆਰ ਕਿਵੇਂ ਵੰਡਾਂਗੇ ਤੇਰਾ ਪਿਆਰ ਦੱਸ ਕਿਵੇਂ ਵੰਡਾਂਗੇ ਮਾਂ ਸੋਹਣੀ ਮਾਂ ਕਬਰ ਤੇਰੀ ਤੇ ਰਹਿਣ ਠੰਡੀਆਂ ਛਾਵਾਂ ਰੱਬ ਕਰੇ ਮਾਂ ਕਬਰ ਤੇਰੀ ਤੇ ਰਹਿਣ ਠੰਡੀਆਂ ਛਾਵਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਮਹਿਲ ਹੋਵੇ ਤੇਰਾ ਇਹੋ ਦਵਾ ਮੰਗਾ ਦੱਸ ਕਿੱਥੋਂ ਲੱਭਾਂਗੇ ਕਿੱਥੋਂ ਲੱਭਾਂਗੇ ਤੈਨੂੰ ਮਾਂ ਦੱਸ ਕਿੱਥੋਂ ਲੱਭਾਂਗੇ ਪਹਿਲਾਂ ਵੀ ਰੋਂਦੀਆਂ ਛਮ ਛਮ ਆਏ ਵੀਰ ਵੀ ਨੀਰ ਵਗਾਉਂਦੇ ਨੇ ਸੰਗ ਸਾਥ ਸਭ ਦਿਨ ਤਲਾਸਾ ਕੋਈ ਨਾ ਹੋਸ਼ ਤਾਂ ਪਾਉਂਦੇ ਨੇ ਹੱਸਦਾ ਵੱਸਦਾ ਬੇੜਾ ਸੀ ਜੋ ਛੱਡ ਗਈ ਕਿਉਂ ਮਾਂ ਦੱਸ ਕਿੱਥੋਂ ਲੱਭਾਂਗੇ ਕਿੱਥੋਂ ਲੱਭਾਂਗੇ ਤੈਨੂੰ ਮਾਂ ਦੱਸ ਕਿੱਥੋਂ ਲੱਭਾਂਗੇ ਜਦੋਂ ਤੱਕ ਮੈਂ ਘਰ ਨਹੀਂ ਸੀ ਆਉਂਦਾ ਬੀਵੀ ਵੀ ਸੌ ਜਾਂਦੀ ਹੈ ਬੱਚੇ ਵੀ ਸੌ ਜਾਂਦੇ ਨੇ ਸੱਸ ਵੀ ਸੌ ਜਾਂਦੀ ਹੈ ਸਹੁਰੇ ਵੀ ਸੌ ਜਾਂਦੇ ਨੇ ਰਾਤ ਦਾ ਇੱਕ ਵਜਾ ਮਾਂ ਨੂੰ ਨੀਂਦਾਂ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀਆਂ ਪੁੱਤਰ ਦੀ ਚਾਰ ਪਾਈ ਖਾਲੀ ਵੇਖਦੀ ਹੈ ਕਦੀ ਸੱਜੇ ਵੇਖਦੀ ਹੈ ਕਦੀ ਖੱਬੇ ਵੇਖਦੀ ਹੈ ਕਦੀ ਦਾਏ ਵੇਖਦੀ ਹੈ ਕਦੀ ਬਾਏ ਵੇਖਦੀ ਹੈ ਆਂਦੀ ਰੱਬਾ ਸ਼ਾਲਾ ਖੈਰ ਹੋ ਗਈ ਅੱਜ ਮੇਰੇ ਪੁੱਤਰ ਨੂੰ ਦੇਰ ਹੋ ਗਈ ਆਣ ਮਾਂ ਦਰਵਾਜ਼ੇ ਤੇ ਖੜੀ ਹੈ ਵੀਰਾ ਤੂੰ ਮਾਂ ਦੇ ਲਾਗੋਂ ਲੰਘ ਜਾਣਾ ਹੈ ਇਹ ਦਰਵਾਜ਼ੇ ਤੇ ਖੜੀ ਹੈ ਕਿਧਰੋਂ ਲਾ ਲਾਵੇ ਆਣ ਦਰਵਾਜ਼ਾ ਖੜਕੇ ਆਵੇ ਅੱਲਾ ਜਾਣਦਾ ਵੇ ਬੂਆ ਖੋਲੇ ਆਵੇ ਬਿਸਮਿਲਲਾ ਮੇਰੇ ਲਾਲ ਅੰਦਰੋਂ ਝਿੜਕਣੀ ਵਜੀ ਬਿਸਮਿਲਲਾ ਮੇਰੇ ਲਾਲ ਉਹ ਮੇਰੇ ਜਿਗਰ ਦੇ ਟੁਕੜੇ ਵੇ ਬੱਚਿਆ ਛਾਲਾ ਜਵਾਨੀਆਂ ਮਾਵੀ ਤੈਨੂੰ ਤੱਤੀ ਆਵਾਜ਼ ਨਾ ਲੱਗੇ ਵੇ ਪੁੱਤਰ ਮੇਰੇ ਵੀ ਸਾਥ ਤੈਨੂੰ ਲੱਗ ਜਾ ਵੇ ਦੇਰ ਹੋ ਗਈ ਅੰਮਾ ਮੈਂ ਲਾਹੌਰ ਸ਼ਹਿਰ ਗਿਆ ਸਾਂ ਲੇਟ ਹੋ ਗਿਆ ਅਖਬਰੀ ਮਾਰਕੀਟ ਗਿਆ ਲੇਟ ਹੋ ਗਿਆ ਗਾਲਮੀ ਗਿਆ ਲੇਟ ਹੋ ਗਿਆ ਪਰ ਇਹ ਤੇ ਗੱਲਾਂ ਉਹਨਾਂ ਲਈ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀਆਂ ਜੱਗ ਤੇ ਮਾਵਾਂ ਨੇ ਅਗਰ ਮਾਂ ਮਰ ਜਾਏ ਰਾਤਾਂ ਨੂੰ ਡੀਕਾ ਰੱਖਣ ਵਾਲਾ ਕੋਈ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਅਗਰ ਮਾਂ ਮਰ ਜਾਏ ਬਿਸਮਿਲਲਾ ਕਹਿ ਕੇ ਦਰਵਾਜ਼ਾ ਖੋਲਣ ਵਾਲਾ ਕੋਈ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਅਗਰ ਮਾਂ ਮਰ ਜਾਏ ਬਿਸਮਿਲਲਾ ਕਹਿ ਕੇ ਚੁੰਮਣ ਵਾਲਾ ਕੋਈ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਅਗਰ ਮਾਂ ਮਰ ਜਾਏ ਅੱਲਾ ਜਾਣਦਾ ਗੱਲ ਬੜੀ ਵੱਡੀ ਏ ਜਰਾ ਧਿਆਨ ਮੇਰੇ ਵੱਲ ਆ ਤੇਰਾ ਮੱਛਾ ਤੇਰੇ ਸਾਹਮਣੇ ਰੱਖਣ ਲੱਗਾ ਵੇ ਤੇਰਾ ਸਮਝ ਆ ਜਾਵੇ ਤੇਰੇ ਸਾਹਮਣੇ ਰੱਖਾਂ ਨਾਗਾ ਬੜੀ ਵੱਡੀ ਗੱਲ ਸਮਝਾਉਣ ਲੱਗਾ ਵੇ ਅਗਰ ਬਾਪ ਮਰ ਜਾਏ ਬੜੀ ਕੀਮਤੀ ਬਾਤ ਕਰਨਾ ਚਾਹ ਰਿਹਾ ਵੇ ਵੀਰਾ ਨਾ ਜੀ ਰਾਤ ਦਾ ਬਿਸਮਿਲਲਾ ਪੁੱਤਰਾ ਹਯਾਤੀਆਂ ਮਾਵੇ
हमेशा ली जुदाइया पा जा ने बिस्मिल्ला कह के दरवाजा खोलने वाले कोई नहीं होंगी बिस्मिल्ला कह के सीने लाने वाला कोई नहीं होंगा आ मेरे सजनों गल बड़ी वड्डी है मैं देखे मां की जिंदगी च सकून किले छेरे छे बजे उठती बच्चियां दा टिफन तैयार कीता स्कूल भेजिया फिर बच्चे चले गए भांडे धोए फिर रोटी पकाउन लग पई ते मेरा बच्चे आ गए किचन दे विच फिर खाना पकाया फिर तैयार करके खवाया ट्यूशन भेजिया फिर भांडे धोते फिर शाम की रोटी फिर खावंद आया बच्चियां सवाया खावंद दी खिदमत कीती फिर रात दे 10 बजे ते थोड़ी जी अख लाउंदी फोन कड़कदा फिर बुआ कड़कदा उठ के बुआ खोल दी इधरों 12 बजदे ने फिर कोई पुत्र दरवाजा खोल आंदा है मां खलोंदी है दरवाजा खोल के अंदर नंगाउंदी एक मंजी खावंद दी डट्टी नजर ओदे ते किते दा बाप ना उठ पए इनू मारे ना इनू बुरा ना कवे फिर रात दे 3 बजे अख लगी फिर बुआ खोलिया फिर रौला नहीं पाया फिर बिठाया 6 बजे फिर उठ पई मेनू कलमा पढ़ के 10 1 करोड़ इनाम दवांगा किसे मां ने सवेरे लड़ाई पाई होवे मैं तेरे घर नहीं रहना तेरे जम्मे मेनू सौण नहीं देंदे कितना सुकून है मां दी जिंदगी जो मां कबर च जाती है उस सुकून मिलता है मां की जिंदगी सुकून जिसे कदमों च जन्नत सुकून वाली जगह का नाम मेरे बच्चो मेरे बुजुर्गो उन्हें अपना सुकून तेरी जिंदगी ते ला दा लखा साहब ने बंदे दे विच दुनिया पर नियमा दे साथ दे साथ वरगा तेरे बाप कोलो चिड़का खुद खा लेंदी है तेरी खातर झूठ भी बोल लेंदी बखामत पुछदा किन्ने बजे आया सी कोई नहीं टाइम नहीं आया सी तुसी सौ गए सो टाइम नाल ही आया सी आप खुद झूठ बोल के तेरी इज्जत रखे चलिया तू अपनी मां नू कवे के मेरी बेगम को 500 ले ली उधर मां ना मोया चुल चुल